श्री गणेशाय नमः। ओम अस्य श्री महामृत्युंजय स्तोत्र मंत्रस्य श्री मार्कंडे ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री मृत्युंजयो देवता गौरी शक्तिः मम सर्वारिष्ट समस्त मृत्यु शांत्यर्थम सकलेश्वर्य प्राप्त्यर्थम जपे विनियोगः। अथ ध्यानम्। चंदार्काग्निविलोचनं स्मितमुखं पद्मद्व्यान्तस्थितं मुद्रापाशमृगाक्षशस्त्रविलसत् पाणिं हिमांशुप्रभं कोटीन्दुप्रगलत्सुधापलुत्तमुं हाराधिभूषोज्ज्वलं कान्तं विश्वविमोहनं पशुपतिं मृत्युंजयं भावयेत्। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित्। शतावर्त प्रकर्तव्यं
संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम्। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोग्यैः पीडितं कर्म बन्धनैः तावक्स्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित्। शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम्। मृत्युञ्जय महादेव
त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरा रोगैः पीडितं कर्म बन्धनैः तावक्स्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत् नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित् शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरा रोगैः पीडितं कर्म बन्धनैः तावक्स्त्वद्गतः प्राणस्
त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित्। शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम्। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोग्यैः पीडितं कर्म बन्धनैः। तावक्स्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय सांबाय
हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित्। शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोग्ये पीडितं कर्म बन्धने तावक्स्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं
नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। प्रलयस्थितिकर्तारमाधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। वयोमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित्। शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोग्यैः पीडितं कर्म बन्धनैः। तावत्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत्। नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थानं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्ति
कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति त्र्यक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति भस्मोद्धूलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अनन्तं वयं शान्तम् अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति प्रलयस्थितिकर्तार माधिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति वयोमकेशं विरूपाक्षं चन्दार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति स्वर्ग अपवर्ग दातारं सृष्टिस्थित्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति कल्पायुध देहि मे पुण्यं यावदायुर्रोगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति उत्पत्ति स्थिति संहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति मार्कण्डे कृतं स्तोत्रं ये पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचोरभयं क्वचित् शतावर्त प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोग्ये पीडितं कर्म बन्धने तावक्स्त्वद्गतः प्राणस्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यम्बकाख्यमनुं जपेत् नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः।